जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। छत्तीसगढ़ के प्रसिद्ध रोटी, ठेठरी रोटी कइसे बनाथे, आज हमन सीखबो हमर चैनल सीजी कॉमेडी कुक में। तो सबो झन ला जय जोहार हमर चैनल के। सबसे पहली ठेठरी बनाए बर का करना है, एक ठो परात लेना है और लेना है 2 चम्मच नमक, काबर कि मैं बनात हूँ 2 किलो के, और एला स्टोर करके भी रख सकथन, ओकर वजह से थोड़ा ज़्यादा बनात हूँ मैं। ओकर बाद डालना है चना बेसन, चना बेसन डाल दे मैं ह 2 किलो। ओकर बाद जो है हमार आगामी वीडियो आने वाला है वो हरे नमकीन के, तुमन देख सकते हो, बहुत ही ज़बरदस्त तरीका से बताहूँ मैं ह, एकदम मोअन डाल के कैसे बनाए जाथे हमर नमकीन रोटी मैदा के वाला। ओकर बाद का करना है, ठेठरी बनाने के लिए कढ़ाई में डालना है तुमन ला वनस्पति, जो डालडा घी बोलथन हमन छत्तीसगढ़ी में, और अच्छा से गरम करे के बाद जो है तुमन ला डालना है कामा, बेसन में। बेसन में डाले के बाद जो है अच्छा से ओला सब तरफ मिक्स कर देना है बराबर मात्रा में और अच्छा तरीका से। ओकर बाद डाल सकते हो तुमन अजवाइन, करैट और जीरा भी डाल सकते हो, लेकिन यहाँ पास मैं सिर्फ अजवाइन डाले हूँ। ओकर बाद जो है पानी, हल्का हल्का पानी डाल के तुमन ला सानत जाना है। ओकर बाद जो है अच्छा तरीका से सानना है, जैसे ये सानत हवय एकदम बराबर मात्रा में सब तरफ, और पानी ला हल्का हल्का डालहू, काबर कि जो है बेसन ह बहुत जल्दी गिल्ला हो जाथे, फिर जो है प्रॉब्लम चल देथे, फिर गिल्ला में बने नहीं, गोलियात नहीं बने, तो फिर पानी ला हल्का हल्का डाल के ही काम चलाना है। ओकर बाद करना है का है, जैसे ही तुम्हार रोटी ह अच्छा से जो सना के पानी डाल के, ओकर बाद जो है हल्का हल्का छोटे छोटे से लोई लेना है, जैसे ये बाबू लेथे वैसी। ओकर बाद जो है तुमन ला हल्का हल्का जो एक थाली ले लेना है, जो फुलकास के थोड़ा सा मोटा, जो फिसले मत, वैसी थाली लेके बाद जो है तेल ला हल्का हल्का ओमा लेपन डाल के एमा रोल बनाते जाना है। जैसे ही रोल बनाहूँ, ओकर बाद जो है ओला आकार दे सकथो बहुत ही बढ़िया तरीका से। हमर ठेठरी जैसे आकार देथन हमन ह वैसी, और एकर आकार जो है दो तीन प्रकार के बनथे। तो ये वीडियो में मैं तुमन ला दिखाहूँ कि कौन कौन से आकार बनथे। एक तो जो है जलेबी टाइप के आकार बनाथन जो, और एक जो है सीधा दो तरफ से मोड़ देथन डायरेक्ट। वो एकदम सिंपल और सरल हरे, जेला गोल बनानी है जलेबी सही, तो वो वैसे भी बना सकथो ठेठरी ला। और कई ठो हमन अपन अपन मतलब दिखात रहिथन हुनर एमा ठेठरी में भी, जैसे कि यहाँ पास दिखत हे। तो ओकर बाद जो है तुमन ह हल्का हल्का से बाकी जितना भी है स्टोर करके रख लो। ओकर बाद जो है पीछे में का करना है, आगी सुलगा के हमन ह रखे रहेन 3 किलो तेल ला चढ़ा के, तेल ला आए बर मतलब अच्छा तरीका से तेल ह आथे। ओकर बाद जो है डालबे रोटी ला, तभी जो है जल्दी से सेकाथे। और बिना तेल आए अगर डाल देथन तो चिपके के मतलब और जरे के मतलब ओमा वो रहिथे। तो फिर यहाँ पास जो है तुमन ला का करना है, पहले जो है अच्छा से स्टोर कर लेना है, काबर कि जैसे ही तेल आथे ना तो फिर बनाए में जल्दी से मतलब हमन ह सक नहीं सकन और सेकात जल्दी जाथे रोटी मन ह। तो यहाँ पास जो है पहले स्टोर करके रख लू अच्छा से बना बना के पहले ज़्यादा अकन। ओकर बाद जो है तेल ला अच्छा से गरम करे के बाद जो है तुमन ला डालना है एक एक करके अपन ठेठरी रोटी ला। और रोटी ला डाले के बाद जो है आग के आँच ला एकदम ज़्यादा नहीं जलाना है, थोड़ा थोड़ा कम करके रखना है। जैसे कि यहाँ पास जो है मैं डालत हूँ एक एक करके, वन बाय वन करके डालना है, काबर कि हाथ में भी चिटक सकथे तेल हा, तो तुमन आराम से डालू। और आग ला थोड़ा से कम रखू, नहीं तो फिर जो आगू डाले रहू ना वो जल्दी से मतलब पके ल धरही, और बाकी जो बाद में डालहू ना ते फिर मतलब सेकाए नहीं रही। यहाँ पास जो है आग ला थोड़ा से धीमा करना है। जैसे ही तुमन सब ला डाल डरहू ना, ओकर बाद थोड़ा से आग ला तेज कर दू। तेज करे के बाद जो है दो तीन बार सब तरफ लौटा देना है। ओकर बाद जो है हमर ठेठरी रोटी सेका गे। और यहाँ पास देख सकते हो कि बहुत ही अच्छा तरीका से सेकाए रहिस हमर ठेठरी रोटी हा। एला जो है हमन तीज स्पेशल में बनाहन, तीजा में जो हमर दाई दीदी बहिनी मन आए रहिस हवय, सबो झन मतलब बनाए लागिस हवय। और एला हमन तीजा में बनाहन और तीज के रोटी हरे। तो फिर ये जो मैं ठेठरी बना रहे हूँ बहुत ही अच्छा तरीका से बने रहिस हवय, खाए में भी बहुत अच्छा लगिस हवय। तो तुमन ला भी अगर बनाना है तो फिर यहाँ पास हमर वीडियो ला देखव और लाइक शेयर सब्सक्राइब करो। और कौन कौन से मतलब दिन बादर में हमन हा एला बनाथन ठेठरी रोटी ला, ओला मोला कमेंट करके बताओ। कौन कौन से जो है त्योहार में बनाथन ओला मोला कमेंट करके जल्दी से बताओ। और बाकी जो हमर वीडियो है अभी खुरमी और नमकीन के, ओला भी देखे बर झन भुलाओ। जय जोहार।